मेरे प्यारे देशवासियो, पूरी दुनिया इस बेल्लै संकट दे बड़े बड्डे दौर थमां लंघा करदी ऐ। आमतौर उप्पर कदें जिसलै कोई कुदरती संकट औंदा ऐ, तां ओह् किश मुल्खें जां राज्यें तगर गै सीमित रौंह्दा ऐ। पर इस बारी एह् संकट ऐसा ऐ जिसने दुनिया भरै च पूरी मनुक्ख जाति गी संकट च पाई दित्ता ऐ। जिसलै पैह्ला विश्व युद्ध होआ हा, जिसलै दूआ विश्व युद्ध होआ हा, तां बी इन्ने मुल्ख युद्ध करी प्रभावत नेईं होए जिन्ने अज्ज कोरोना दी इस बमारी कन्नै न। पिछले 2 म्हीने थमां अस लगातार दुनिया भरै थमां आवा'रदी कोरोना वायरस कन्नै जुड़ी चिंता आह्ली खबरां दिक्खा करने आं, सुना करने आं। इ'नें 2 म्हीनें च भारत दे 130 करोड़ बसनीकें कोरोना जनेही वैश्विक महामारी दा डटियै मुकाबला कीता ऐ। सभनें देशवासियें जरूरी सावधानियां बरतने दा पूरा-पूरा जतन बी कीता ऐ। पर जंदे किश दिनें थमां इक ऐसा म्हौल बना करदा ऐ, इ'यां लग्गा करदा ऐ जि'यां अस संकट थमां बचे दे आं। इ'यां लगदा ऐ सब ठीक ऐ। वैश्विक महामारी कोरोना कन्नै निश्चिंत होई जाने दी एह् सोच स्हेई नेईं ऐ। इस करियै हर इक भारतवासी दा सजग रौह्ना, सतर्क रौह्ना बड़ा जरूरी ऐ। साथियो, तुं'दे थमां में जिसलै बी जो बी मंगेआ ऐ, मिगी कदें बी देशवासियें निराश नेईं कीता ऐ। एह् तुं'दे आशीर्वाद दी गै ताकत ऐ जे अस सब्भै रलियै अपने निर्धारित निशाने आह्ली बक्खी अगड़े बधा करने आं। जतन कामयाब बी होंदे न। अज्ज में तुसें सभनें देशवासियें थमां, 130 करोड़ देशवासियें थमां, तुं'दे सभनें थमां किश मंगन आया। मिगी तुं'दे औने आह्ले किश हफ्ते चाहिदे न, तुं'दा औने आह्ला किश समां चाहिदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अजें तगर विज्ञान कोरोना महामारी थमां बचने आस्तै कोई निश्चित उपाऽ नेईं दस्सी सकेआ ऐ ते ना गै एह्दी कोई दोआई बनी सकी ऐ। ऐसी स्थिति च हर कुसै दी चैंता बधनी बड़ी स्वाभाविक ऐ। दुनिया दे जेह्ड़े मुल्खें च कोरोना दा वायरस ते ओह्दा असर मता दिक्खेआ जा करदा ऐ, उत्थैं अध्ययन च इक होर गल्ल सामनै आई ऐ। इ'नें मुल्खें च शुरुआती किश दिनें दे बाद चानचक्क बमारी दा जि'यां विस्फोट होआ ऐ, इ'नें मुल्खें च कोरोना कन्नै संक्रमित लोकें दी गिनतरी बड़ी तेजिया कन्नै बधी ऐ। भारत सरकार इस स्थिति पर, इस वैश्विक महामारी दे फैलाव दे इस ट्रैक रिकार्ड पर पूरी चाल्ली नजर रक्खा करदी ऐ। हालांकि किश मुल्ख ऐसे बी हैन जिनें जरूरी फैसले बी लैते ते अपने इत्थै दे लोकें गी मते कोला मता बक्खरा करियै हालात गी सांभेआ ऐ ते ओह्दे च नागरिकें दी भूमिका बड़ी अहम रेही ऐ। भारत जनेह् 130 करोड़ दी आबादी आह्ले मुल्खै दे सामनै, ते अस ओह् मुल्ख आं जेह्ड़े विकास लेई जतन करने आह्ले मुल्ख आं, ते साढ़े जनेह् मुल्ख उप्पर कोरोना दा एह् संकट आम गल्ल नेईं ऐ। अज्ज जिसलै बड्डे-बड्डे ते विकसित मुल्खें च अस इस वैश्विक महामारी दा व्यापक असर दिक्खा करने आं, तां भारत उप्पर एह्दा कोई असर नेईं पौग, एह् मन्नना गलत ऐ। ते इस करियै इस वैश्विक महामारी दा मुकाबला करने लेई दो प्रमुख गल्लें दी लोड़ ऐ। पैह्ला ध्येइया ते दूआ सबर। ध्येइया ते सबर। अज्ज 130 करोड़ देशवासियें गी अपना ध्येइया होर पक्का करना होग जे अस इस वैश्विक महामारी गी रोकने लेई इक नागरिक दे नातै अपनी जिम्मेदारियें गी नभागे। केंद्र सरकार, राज्य सरकारें दे दिशा निर्देशें दा पूरी चाल्ली पालन करगे। अज्ज असेंगी एह् संकल्प लैना होग जे अस आपूं संक्रमित होने कोला बचगे ते होरनें गी बी संक्रमित होने कोला बचागे। साथियो, इस चाल्ली दी वैश्विक महामारी च इक गै मंत्र कम्म करदा ऐ, अस सेह्तमंद ते जग सेह्तमंद, अस सेह्तमंद ते जग सेह्तमंद। ऐसे हालात च जिसलै इस बमारी दी कोई दोआई नेईं ऐ, तां साढ़ा अपना सेह्तमंद बने दा रौह्ना सभनें शा पैह्ली लोड़ ऐ। इस बमारी कोला बचने ते अपने सेह्तमंद बने दे रौह्ने लेई दूई जरूरी चीज ऐ, ओह् ऐ सबर। ते सबर दा तरीका केह् ऐ? भीड़ कोला बचना, घरै थमां बाह्र निकलने कोला बचना। अज्ज जिसी सोशल डिस्टेंसिंग आखेआ जा करदा ऐ, कोरोना वैश्विक महामारी दे इस दौर च एह् सोशल डिस्टेंसिंग, एह् बड़ी गै जरूरी ते कारगर बी ऐ। साढ़ा ध्येइया ते सबर इस वैश्विक महामारी दे असर गी घट्ट करने च बड़ी बड्डी भूमिका अदा करने आह्ला ऐ। ते इस करियै जेकर तुसें गी लगदा ऐ जे तुस ठीक ओ, तुसें गी किश नेईं होग, तुस इ'यां गै बजार च घूमदे रौह्गे, सिड़कें पर जंदे रौह्गे ते कोरोना थमां बचे दे रौह्गे, में समझना एह् सोच स्हेई नेईं ऐ। इ'यां करियै तुस अपने कन्नै ते अपने प्रियजनें ते अपने परिवार कन्नै बेइंसाफी करगे। इस करियै मेरी सभनें देशवासियें थमां गुजारिश ऐ जे औने आह्ले किश हफ्ते तक्कर जिसलै बड़ा जरूरी होऐ तां गै अपने घरें थमां बाह्र निकलो। जिन्ना मुमकिन होई सकै तुस अपना कम्म, भामें बपार कन्नै जुड़े दा होऐ, दफ्तर कन्नै जुड़े दा होऐ, होई सकै तां अपने घरै थमां गै करो। जेह्ड़े सरकारी सेवाएं च न, अस्पताल कन्नै जुड़े दे न, लोकें दे नुमाइंदे न, जेह्ड़े मीडिया कर्मी न, उं'दी सक्रियता ते जरूरी ऐ, पर समाज दे बाकी सभनें लोकें गी अपने आपै गी बाकी भीड़-भाड़ थमां, बाकी समारोह थमां बक्खरा करी देना चाहिदा। मेरी इक होर गुजारिश ऐ जे साढ़े परोआरें च जेह्ड़े बी वरिष्ठ नागरिक होन, 60-65 ब'रें थमां मती उमरी दे होन, ओह् औने आह्ले किश हफ्तें तक्कर घरै कोला बाह्र नेईं निकलन। में फ्ही गुजारिश करना, 60-65 ब'रें थमां मती उमरी आह्ले साढ़े सब्भै परोआर दे सदस्य घरै थमां बाह्र नेईं निकलन। होई सकदा ऐ जे मौजूदा पीढ़ी परानी किश गल्लें थमां वाकिफ नेईं होग, पर में तुसेंगी दस्सना चाह्न्नां जे में जिस बेल्लै लौह्का हा, उस बेल्लै अस अनुभव करदे हे, उस बेल्लै जिसलै युद्ध दे हालात होंदे हे, तां ग्रां दे ग्रां ब्लैकआउट कीते जंदे हे। शीशें उप्पर बी कागद लाई दित्ता जंदा हा। लाइट बंद रक्खी जंदी ही। लोक रात भर चौकीदारी करदे ते युद्ध नेईं होऐ तां बी ब'रे च इक-दो बारी ते उत्थै दी जेह्ड़ी नगरपालिका होंदियां हियां, ओह् जागरूक होइयै एह् ब्लैकआउट दा ड्रिल बी चलांदियां हियां। लोकें गी आदत बनी दी र'वै, एह्दे लेई जतन करदे हे। ते इस करियै में अज्ज हर इक देशवासी थमां इक होर समर्थन मंगा करना। एह् ऐ जनता कर्फ्यू। जनता कर्फ्यू यानी जनता लेई, जनता आसेआ अपने आप पर लाया गेदा कर्फ्यू। इस ऐतवारें यानी द'ऊं दिनें दे मगरा 22 मार्च गी, 22 मार्च ऐतवारें बडलै 7 बजे थमां रातीं 9 बजे तक्कर सभनें देशवासियें जनता कर्फ्यू दा पालन करना ऐ। इस जनता कर्फ्यू दे दरम्यान कोई बी नागरिक घरै थमां बाह्र नेईं निकलन, ना सिड़कें पर जान, ना म्हल्लें च, ना सोसाइटियें च किट्ठे होन, अपने घरें च गै रौह्न। हां, जेह्ड़े जरूरी सेवाएं कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी ते जाना गै पौग, उं'दी बड़ी बड्डी जिम्मेदारी होंदी ऐ। पर इक बसनीक दे नातै ना अस जाचै ते अस दिक्खने लेई बी निं जाचै। साथियो, 22 मार्च गी साढ़ी एह् कोशिश, साढ़ी आत्म संयम, देश हित च करदे होई पालन दे ध्येइये दा इक मजबूत प्रतीक होग। 22 मार्च गी जनता कर्फ्यू दी कामयाबी, एह्दे तजर्बे असेंगी औने आह्ली चुनौतियें लेई बी त्यार करङन। में देसै दी सभनें राज्य सरकारें गी बी गुजारिश करगा जे ओह् जनता कर्फ्यू दा पालन करोआने दी अगुवाई करन। साढ़े देसै च केईं संगठन न, एनसीसी ऐ, एनएसएस ऐ, केईं युवा संगठन न, सिविल सोसाइटी ऐ, खेढ कूदें दे केईं संगठन न, केईं चाल्ली दे संगठन न, धार्मिक संगठन न, समाजी संगठन न, हर कोई। सभनें गी में गुजारिश करगा जे हुनै थमां लेइयै ऐतवारें तक्कर इस जनता कर्फ्यू दा सनेहा लोकें तक्कर पजान, लोकें गी जागरूक करन। तुस एह् बी करी सकदे ओ जे हर रोज 10 नमें लोकें गी फोन करियै तुस इस वैश्विक महामारी दे सरबंधै च नागरिक दे करने आह्ले कम्म, जनता कर्फ्यू दी गल्ल उ'नेंगी समझाओ, उ'नेंगी दस्सो। मेरे प्यारे देशवासियो, एह् जनता कर्फ्यू इक चाल्ली कन्नै साढ़े लेई, भारत लेई इक कसौटी आह्ला लेखा होग। एह् कोरोना जनेही वैश्विक महामारी दे खलाफ लड़ाई लेई भारत किन्ना त्यार ऐ, एह् दिक्खने ते परखने दा बी समां ऐ। तुं'दे इ'नें जतनें दे बिच जनता कर्फ्यू दे दिन 22 मार्च गी ऐतवारें गै में तुं'दे थमां इक होर सैह्योग चाह्न्नां। साथियो, पिछले 2 म्हीनें थमां लक्खां लोक अस्पतालें च, ब्हाई अड्डें पर, दफ्तरें च, शैह्रें दी गलियें च दिन-रात कम्मै च जुटे दे न। भामें डाक्टर होन, नर्सां होन, अस्पताल दा होर अमला होऐ, सफाई करने आह्ले साढ़े भ्राऽ-भैन होन, एयरलाइंस दे मुलाजम होन, सरकारी मुलाजम होन, पुलिसकर्मी होन, मीडियाकर्मी होन, रेलवे, बस, आटो, रिक्शे दी स्हूलत कन्नै जुड़े दे लोक होन, होम डिलीवरी करने आह्ले लोक होन, एह् लोक अपनी परवाह् नेईं करदे होई होरनें दी सेवा च लग्गे दे न। अज्जै दे हालात गी दिखचै तां एह् सेवां आम निं आखियां जाई सकदियां। अज्ज आपूं बी इं'दे संक्रमित होने दा पूरा खतरा मोल लैंदे न, पर एह्दे बावजूद एह् अपनी जिम्मेदारी बी नभाऽ करदे न। हर कुसै दी सेवा करने दा जतन करा करदे न। एह् अपने आपै च राष्ट्र रक्षक आह्ला लेखा कोरोना महामारी ते साढ़े दरम्यान इक शक्ति बनियै खड़ोते दे न। देश ऐसे सभनें निक्के बड्डे माह्नुएं दा, संगठनें दा कृतज्ञ ऐ। में चाह्न्नां जे 22 मार्च ऐतवारें अस ऐसे सभनें लोकें दा धन्नवाद करचै ते धन्नवाद करने दा तरीका बी देसै दे इक-इक व्यक्ति गी जोड़ी सकदा ऐ। ऐतवारें, यानी जनता कर्फ्यू दे दिन, सं'ञा लै ठीक 5 बजे अस अपने घरै दे भित्तै पर खड़ोइयै जां बालकनी च जां बारियें दे सामनै खड़ोइयै 5 मिंटें तक्कर, ऐतवारें सं'ञा 5 बजे 5 मिंटें तक्कर ऐसे लोकें दा आभार प्रगट करचै। ते आभार कि'यां प्रगट करगे? ताड़ी बजाइयै, थाली बजाइयै, घैंटी बजाइयै। अस उं'दे प्रति अपनी कृतज्ञता व्यक्त करचै, उं'दा हौसला बधाचै, उ'नेंगी सलाम करचै। पूरे देसै दे मकामी प्रशासन थमां बी मेरी गुजारिश ऐ जे 22 मार्च गी 5 बजे सायरन दी आवाज कन्नै एह्दी सूचना लोकें तगर पजाओ। सेवा परमो धर्म ते साढ़े संस्कारें गी मन्नने आह्ले ऐसे देशवासियें लेई असेंगी पूरी श्रद्धा दे कन्नै अपनियां भावनां व्यक्त करनियां चाहिदियां। साथियो, संकट दे इस समें च तुसें इब्बी ध्यान रक्खना ऐ जे साढ़ी जरूरी सेवाएं उप्पर, साढ़े अस्पतालें पर दबाऽ बधना निं चाहिदा, तां जे साढ़ी अस्पतालें दी व्यवस्थाएं गी, साढ़े डाक्टरें गी, साढ़े नीम मैडिकल अमले गी इस महामारी लेई प्राथमिकता देने दी स्हूलत बनै। ते इस करियै मेरी सभनें देशवासियें थमां इब्बी गुजारिश ऐ जे रूटीन चैकअप लेई अस्पताल जाने दी साढ़ी जेह्ड़ी बी आदत रेही ऐ, ओह्दे कोला बचना चाहिदा। जिन्ना बची सको, बचना चाहिदा। तुसें गी बड़ा जरूरी लग्गा करदा होऐ, तां अपनी जान पछान आह्ले डाक्टर, तुं'दे परोआरक डाक्टर जां रिश्तेदारी च जेह्ड़े डाक्टर होन, उ'नेंगी फोन करियै, फोन परा गै उं'दे कोला जरूरी सलाह् लेई लैओ। जेकर तुसें इलैक्टिव सर्जरी, जेह्ड़ी बड़ी जरूरी नेईं होऐ, ऐसी सर्जरी, ओह्दी कोई तरीक लेइयै रक्खी दी ऐ, तां मेरी गुजारिश ऐ जे इसी बी अग्गें बधाई देओ। इक म्हीने मगरा दी तरीक लेई लैओ। साथियो, इस वैश्विक महामारी दा अर्थव्यवस्था पर बी व्यापक असर पवा करदा ऐ। कोरोना महामारी करी पैदा होने आह्ली आर्थिक चुनौतियें गी ध्याना च रखदे होई सरकार ने, भारत सरकार दे खजाना मंत्री हुंदे नेतृत्व च सरकार ने इक कोविड-19 इकनामिक रिस्पांस टास्क फोर्स, एह्दे गठन दा फैसला लैता ऐ। एह् कार्यबल सभनें सरबंधत धड़ें कन्नै नियमित राबता बनाइयै रखदे होई, प्रतिक्रिया लैंदे होई, हर हालात दा आकलन करदे होई नेड़मे भविक्ख च फैसले लैग। एह् कार्यबल इब्बी यकीनी बनाग जे आर्थिक मुश्कलें गी घट्ट करने लेई जिन्ने बी कदम ठुआए जान, उं'दे च असरदार तरीके कन्नै अमल होऐ। यकीनन, इस महामारी ने देसै दे मध्यम वर्ग, निम्न मध्यम वर्ग ते गरीब दे आर्थिक हितें गी बी बड़ा नुकसान पजाया ऐ। संकट दे इस समें च मेरा देसै दे बपारी जगत, उच्च औंदन आह्ले तबके थमां बी गुजारिश ऐ, जेकर मुमकिन ऐ तां तुस जेह्ड़े-जेह्ड़े लोकें थमां सेवा लैंदे ओ, उं'दे आर्थिक हितें दा ध्यान रक्खो। होई सकदा ऐ औने आह्ले किश दिनें च एह् लोक दफ्तर नेईं आई सकन, तुं'दे घर नेईं आई सकन, तां नेहे च उं'दी तनखाह् नेईं कट्टो। पूरी मनुक्खता दे कन्नै, संवेदनशीलता दे कन्नै फैसला लैन। सदा चेता रक्खेओ जे उ'नें बी अपना परोआर चलाना ऐ, अपने परोआर गी बमारी थमां बचाना ऐ। में देशवासियें गी इस गल्लै लेई बी आश्वस्त करना जे देसै च दुद्ध, खाने-पीने दा सम्यान, दोआइयां, जीवन रक्षक चीजें दी कमी नेईं ऐ। एह्दे लेई हर कदम पुट्टे जा'रदे न। इस सप्लाई गी कदें रोकेआ नेईं जाग। इस करियै मेरी सभनें देशवासियें गी गुजारिश ऐ जे जरूरी सम्यान किट्ठा करने दी होड़ च नेईं लग्गो। तुस पैह्लें जि'यां करदे ओ, उ'आं गै खरीदारी करो। डरियै खरीदारी करना ठीक नेईं ऐ, इ'यां नेईं करो। साथियो, पिछले 2 म्हीनें च 130 करोड़ भारतियें, देसै दे हर बसनीक ने देसै दे अग्गै एह् जेह्ड़ा संकट आया ऐ, उस संकट गी देशवासियें अपना संकट मन्नेआ ऐ। भारत लेई, समाज लेई, देशवासियें थमां जो किश बनी सकेआ ऐ, हर कुसै ने कीता ऐ। मिगी यकीन ऐ जे औने आह्ले समें च बी अस सब्भै देशवासी अपनी जिम्मेदारियें गी इस्सै चाल्ली नभांदे रौह्गे। हां, में मन्नना जे ऐसे समें च किश मुश्कलां बी औंदियां न, शंकाएं दा वातावरण बी पैदा होंदा ऐ। केईं बारी इक बसनीक दे तौर पर साढ़ी आसां बी पूरियां नेईं होंदियां। फ्ही बी एह् संकट इन्ना बड्डा ऐ ते वैश्विक ऐ, इक मुल्ख बी दूए मुल्ख दी मदद नेईं करी सका'रदा। ऐसे हालात च सभनें देशवासियें गी इ'नें दिक्कतें दे बिच पक्के निश्चे दे कन्नै इ'नें मुश्कलें दा मकाबला करने दी बी लोड़ ऐ। साथियो, असेंगी अजें बी अपना सारा समर्थ अपने आप गी बचाने लेई, कोरोना थमां बचने लेई प्राथमिकता देनी ऐ। अज्ज देसै च केंद्र सरकार होऐ, राज्य सरकारां होन, मुकामी निकाय होन, पंचैतां होन, लोकें दे नुमाइंदे होन जां फ्ही सिविल सोसाइटी, हर कोई अपने-अपने तरीके कन्नै इस वैश्विक महामारी थमां बचने च अपना योगदान देआ करदा ऐ। तुसें बी अपना पूरा योगदान देना ऐ। एह् जरूरी ऐ जे वैश्विक महामारी दे इस म्हौल च मनुक्ख जात दी जित्त होऐ, भारत दी जित्त होऐ। मेरे प्यारे देशवासियो, किश दिनें च नरातें दा पर्व आवा'रदा ऐ। एह् शक्ति उपासना दा पर्व ऐ। भारत पूरी शक्ति दे कन्नै अग्गें बधै, इस संकल्प गी लेइयै जरूरी सबर दा पालन करदे होई, आओ, अस बी बचचै, देसै गी बी बचाचै, जग गी बी बचाचै। फ्ही इक बारी में गुजारिश करगा जनता कर्फ्यू लेई, में गुजारिश करगा सेवा करने आह्लें दा धन्नवाद करने लेई। तुं'दा बी मता-मता धन्नवाद।